जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर आज के नया ब्लॉग में। त संगवारी हो, तिहार के आप मन ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। मोर भाई पूजा करे थे, चलो आप मन ला दिखात हूँ। और कुछ कुछ बनत हे संगवारी हो हमारे यहाँ, त हमारे यहाँ चलथे हो त सब बनथे संगवारी हो, सब खाथे हमारे यहाँ। त चलो ब्लॉग में दिखात हूँ आप मन ला का का बनत तेला। त संगवारी हो, देख सकथो, अभी ये तीन छोटे भाभी ह पूड़ी बनाही अउ ये तीन भाभी ह सब्जी बनात हे अउ माँ ह बड़ा निकालत हे संगवारी हो। त संगवारी हो, देख सकथो, हमारे यहाँ बड़ा बनत हे। बदिया घलक हे। बकरा लाय ल गे रिहिसे, बकरा नइ मिलिस, त कुकरी वाला बनत हे। अउ ये तीन प्याज काटत हे, पूरा कचरा मन उड़ात हे। ए तीन बनत हे संगवारी हो चीला, काबर के हरेली तिहार के दिन इही ला भगवान में चघाया जाथे। अउ ए तीन मोर भाई ह धोवत हे चिकन। संगवारी हो, हमर यहाँ बनथे, सब खाथे, एकर सेती बनथे। अउ तिहार बार के सब चीज बनते रहिथे, त आप मन गलत कमेंट मत करू संगवारी हो। और ब्लॉग के मजा लो संगवारी हो। पूजा होइस हे अभी, अउ एकदम जगाए चालू कर दे हे। खेत जाबे? काबर? काला जगाय ल जाबे? जरूरी हे आजेच जगाना? काली भी जगा सकत हस। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हरे, 3 बजत हे, मतलब अभी तिहार माने बर मोर भाई मन नहीं आए, भाभी मन नहीं आए, आवत हे ओमन ह। संगवारी हो, मंझली मन आ गए, बड़े मन नहीं आए, ओमन आवत हे, तेल पापा लाय ल गए हे दल्ली। त ओमन ला पूजा उजा करके खा पी डले हन हमन ह। अउ भाभी अभी आवत हे, त ब्लॉग में बने रहो संगवारी हो, दिखाहूँ मैं हमन ला हमर घर पूरा एढ़न ह कइसे कइसे दिखत हे। तो संगवारी हो, देख सकथे, मन ला अभी उसरे हे आए बर। कावत भी दे। बाबू। एकर वीडियो बनाथे। हाँ, अउ ए मन भी आए हे संगवारी ला भी देख ले, चिल्लावत हे। आ गे सो गुनगुन। अउ चल पाँव पर। ए खुशी रा। ए देख बाटी। कोन दिसे बाटी ले? नहीं। त तोर दादी के पड़ रहिस वो? तोला परिस वो? नहीं? खुशी रा। देन मैं करूँ उसने। त संगवारी हो, अभी हमन सब झन दल्ली घूमे बर निकल चुके हन। संगवारी हो, देख सकथो कोन कोन बैठे हन तेला। दल्ली घूमे हन, अउ मंझली वाली भाभी ला हमन ह बस बैठा ले हन, काबर कि वो जात हे। मोर भतीजा ह हॉस्टल में पढ़थे संगवारी हो, त ओला हॉस्टल छोड़ना रहिस हे, तेकर सेती वो चले गे जल्दी से। अउ हमन एतिन घूमत हन, मस्त माइंस वाइंस देखेन संगवारी हो। त चलो आप मन ला भी माइंस तरफ ले चलथो मैं ह। दल्ली के माइंस ला देखू सब झन, मस्त स्पेशल दिखथे संगवारी हो। देख सकथो वहाँ जाना है, पास में वो दिखत हे वहाँ। त चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, आप मन ला ले चलथो मैं ह पास में ओकर। का हरे तेला कमेंट करके बताहू। अउ अवे सर संगवारी हो, पूरा लड़का लड़की डोकरी डोकरा सब हरेली तिहार और पोरा तिहार बर घूमे ला आथे। त देख सकथो सब वहाँ क्रिकेट खेलत हे और साइड मोर भाई मन आथे। ए! अमित चाचा! अमित चाचा! अमित चाचा! चाचा, चाचा। त? अमित चाचा! तहू मन तो गे रहे हो का? तेकर सेती हूँ। तो मन गे रहे हो। हे, मारो। आई। कैसे? तो संगवारी हो, देख सकथो, दूर से दिखाए रहे मोला, अभी पास से देखो संगवारी हो, जगन्नाथ हरे करके बतात रहिस मोर भाई ह। तो देखो, तो संगवारी हो, एहा एकदम कोंडे कसा से लगे हुए हे, एकरे सेती एला कोंडे कसा माइंस भी बोलथे। तो देख सकथो संगवारी हो, हमन देख वेख के अभी घर निकलत हन। तो मिलथन अब नेक्स्ट वीडियो के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।